जी अस्सलाम वालेकुम और सत श्री अकाल। अज का दिन मेरे वास्ते बड़ा बहुत ही खास है। मेरे भाई बलजीत सिंह अमेरिका तो आए, मेरे नाल बहुत प्यार करने वाले मेरे वीरे, तो मैं इन्हों दिल दी डूंघियां थावां तो खिड़े मत्थे जी आया नूं आखदा। और मेरे धन भाग है साडी ये सांझ, सदियां दी सांझ है साडी सिख मुस्लिम भाईचारे दी। मेरे भाई आए है, भाई जी आया नूं धन्नवाद। मैं अपने भाई नूं एक डेडीकेट करदा एक सांझ जिहड़ी साडी हैगी है, वो एक कविता की सूरत च है, वो मैं थोड़े नाल सांझी करदा। इजाजत ढिल्लों साहब। दुख तां पीड़ा सांझियां सभे, प्रीत प्यार भी साझा। दुख तां पीड़ा सांझियां सभे, प्रीत प्यार भी साझा। हाँ वीरो उरवार भी साझा, तां ओ बार भी साझा। सांझियां साडियां कणक कपावां, सांझे साडे खेत। सांझियां साडियां कणक कपावां, सांझे साडे खेत। मुड़को मुड़की सौण भी साझा, साझा खिड़दा चेत। सांझियां साडियां प्रेम कथावां, सांझे साडे भेत। सांझा ठुमरी दादरा साडा, सांझा साडा जेत। अग्गां लाउंदा दीपक सांझा, मेघ मल्हार भी सांझा। हाँ वीरो उरवार भी साझा, तां ओ पार भी साझा। सांझी लोहड़ी नाल वसाखी, ईदां तां शबरातां। सांझी लोहड़ी नाल वसाखी, ईदां तां शबरातां। सांझी साडी मां बोली ते सांझियां गल्लां बातां। सांझी शिकर दोपहर है साडी, सांझियां ठंडियां रातां। सांझी साडी सोच सुभा ते अणख तो वारीए जातां। दुल्ला भट्टी साझा, भगत सिंह सरदार भी साझा। हाँ वीरो उरवार भी साझा, तां ओ पार भी साझा। ते साझा बलजीत भाजी देखियो, साझा मालवा माझा दुआबा, सांझी साडी बार। साझा मालवा माझा दुआबा, सांझी साडी बार। सांझी अहमद खान ने भाईओ मारी सी ललकार। हरी सिंह नलवा दी साडी, सांझी सी यलगार। साडी हर एक जित है सांझी, सांझी साडी हार। सांझी साडी धरती तोलिया, साडा भार भी साझा। हाँ वीरो उरवार भी साझा, तां ओ पार भी साझा। सांझे भोगे दुख असी ते खुशियां सांझ मनाइयां। सांझे भोगे दुख असां तां खुशियां सांझ मनाइयां। सांझे जलियां वाले बाग च सांझियां शहीदियां पाइयां। सांझे फुल भी चुनदे रहे हैं, सांझियां लाशां चाइयां। सांझे देश पंजाब दे अंदर सांझां सदा सजाइयां। ननकाना भी सांझा, दाता दा दरबार भी सांझा। हाँ वीरो उरवार भी साझा, तां ओ पार भी साझा। आखिरी बंद है कि सांझी साडी अणख है वीरो सारे जग तो वड्डी। सांझी साडी अणख है वीरो सारे जग तो वड्डी। सांझे भंगड़े पाइए मारिए, सांझी भौं ते अड्डी। सांझी धरती दे सपुत्रा, सांझ कदे नहीं छड्डी। सांझे पारस जोधे गबरू, सांझी खेड कबड्डी। अब्बास भट्ट भी साझा, तां हरजीत बराड़ भी साझा। हाँ वीरो उरवार भी साझा, तां ओ पार भी साझा। मैं डेडीकेट करदा ये कविता अपने भाई बलजीत सिंह होना ना। बहुत ज़्यादा शुक्रिया भाई ਤੁਹਾਡੇ ਆਉਣ ਦਾ। ਧੰਨਵਾਦ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਜੀ। ਆਪਣੇ ਭਾਜੀ ਯਾਜਪਾਲ ਸਾਹਿਬ, ਜਦੋਂ ਨਨਕਾਣਾ ਸਾਹਿਬ ਟੂਰਨਾਮੈਂਟ ਹੋਇਆ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਮਹਾਰਾਜ ਜੀ ਦੇ ਗੁਰਪੁਰਬ ਦੇ ਉੱਤੇ, ਤਾਂ ਉਦੋਂ ਪਹਿਲੀ ਵਾਰੀ ਸੁਣਿਆ ਸੀ ਜਿਹੜੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਲਫ਼ਾਜ਼ ਬੋਲੇ, ਅੱਖਰ ਬੋਲੇ, ਉਦੋਂ ਮਾਂ ਬੋਲੀ ਤੇ ਸੁਣ ਮਾਂ ਮੇਰੀ ਦੀ ਬੋਲੀਏ। ਉਹ ਜਦੋਂ ਸੁਣੇ ਉੱਥੇ ਬੈਠੇ ਨਿਊਯਾਰਕ ਟੂਰਨਾਮੈਂਟ ਦੇਖਦੇ ਸੀਗੇ, ਇੱਕ ਦਿਲ ਦੇ ਵਿੱਚ ਨਾ ਤਾਰ ਜਿਹੀ ਫਿਰ ਗਈ ਬਈ ਬੜਾ ਦਰਦ ਆ, ਜਿਹੜਾ ਦਰਦ ਸਾਡੇ ਦਰ ਚੜ੍ਹਦੇ ਪੰਜਾਬ 'ਚ ਆਪਣੀ ਪੰਜਾਬ ਮਾਂ ਬੋਲੀ ਲਈ ਆ, ਉਹੋ ਜਿਹਾ ਦਰਦ ਬਾਈ ਇਹ ਮਹਿਸੂਸ ਕਰਦਾ। ਬੇਸ਼ੱਕ ਮੈਂ ਕੋਈ ਸ਼ਾਇਰ ਨਹੀਂ, ਨਾ ਮੈਂ ਬੋਲ ਸਕਦਾ, ਨਾ ਮੈਂ ਕਮੈਂਟ ਕਰਦਾ, ਪਰ ਮੇਰੇ ਦਿਲ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹ ਭਾਈ ਯਾਰ ਵਾਰਸ ਦੀਆਂ ਸ਼ਬਦਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣੇ ਮੂੰਹੋਂ ਉਹੋ ਜਿਹੀ ਦਰਦ ਜਿਹੜਾ ਇਹਨਾਂ ਨੇ ਮੂੰਹੋਂ ਆਪਣੇ ਬਿਆਨ ਕੀਤਾ। ਤੇ ਮੇਰੀ ਬੜੀ ਰੀਝ ਸੀ ਹੁਣ ਜਦੋਂ ਮੈਂ ਲਹਿੰਦੇ ਪੰਜਾਬ ਆਇਆ ਵੀ ਇੱਕ ਵਾਰੀ ਆ ਕੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮਿਲਾਂ। ਬੇਸ਼ੱਕ ਉਹ ਟੂਰਨਾਮੈਂਟ 'ਤੇ ਕਿਉਂਕਿ ਇੱਥੇ ਦੌੜ ਭੱਜ ਦੇ ਵਿੱਚ ਗਰਮੀ ਦਾ ਮੌਸਮ ਨਹੀਂ ਟਾਈਮ ਲੱਗਦਾ, ਤੇ ਬੜੀ ਸਤਿਗੁਰ ਪਾਤਸ਼ਾਹ ਦੀ ਕਿਰਪਾ ਹੋਈ ਆ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹਨਾਂ ਦੇ ਘਰੇ ਬਹਿ ਕੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਗੱਲਾਂ ਬਾਤਾਂ ਕਰਨ ਦਾ ਮਿਲਣ ਦਾ ਮੌਕਾ ਪ੍ਰਾਪਤ ਹੋਇਆ ਤੇ ਬਹੁਤ ਪਿਆਰ ਸਤਿਕਾਰ ਮਿਲਿਆ। ਧੰਨਵਾਦ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਦਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ।
ਜੀ ਜੀ ਥੈਂਕ ਯੂ ਜੀ, ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਸ਼ੁਕਰੀਆ। ਪੰਜਾਬੀ ਲਹਿਰ ਵਾਲਿਆਂ ਦਾ ਵੀ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਸ਼ੁਕਰੀਆ ਜੀ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਪ੍ਰਬੰਧ ਕੀਤਾ ਮੇਰੇ ਵੀਰ ਨੂੰ ਮਿਲਾਉਣੇ ਦਾ। ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ ਨਾਸਰ ਢਿੱਲੋਂ ਸਾਹਿਬ ਔਰ ਲਵਲੀ ਬਾਈ, ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਸ਼ੁਕਰੀਆ ਤੁਹਾਡਾ।